ओवा बनबे की कोशिश नहीं करना तो हाँ। तोसे कितने बे कह दी हमने के तो दो रोटी खा के कोनिया में डरी रहेंगे। हाँ, हाँ, वो तुम्हारी चाल सुनत रहो करे है ना। तैं मुँह चला तो देख, अबे तो हमने अड़िया मारो तो, अब हमें को जाने कितने कितने मारे। हो जा है मेन, हो जा। सुनो, ऊ दारू हमारे आदमी तो दारू पिए, अगर हमारे आदमी कछु हो गओ ना, सो तुम यहाँ बिड़वाए जेल में, और 76 को तो लगवाए केस, जिंदगी में नहीं निकलने पाने। मैं इतनो शरीफ आदमी, कोनो मोए भीतर क्वार्टर डालेगा का आदमी? अरे हम जो कह रहे हैं, हाँ। दादा का कने हम आए, उन्हें देखो का तुमने? हाँ, मैंने नहीं देखो। ऐसा ही में देखो तो दादा, उनको पता नहीं अभी कहाँ गए हैं दोपहर से। मैंने से पता पूरा मोहल्ला छान लो, एक तुम्हारे घर बस बचो तो हमने इतने पे भी आए, अब तुम्हें भी पता नहीं, हम नहीं पता अब की गया है पता। तो जो कही। हाँ। अब तुम्हारा आदमी है वो दरुआ, और कैसे तमूलो रंगिया, अब हम हैं देखो साफ आदमी। अब नहीं माने तो हो ना हो कड़गा तो मातन को धा। अच्छा, मातन साइड कड़गा तो। हो। सही में दादा, हम का बताइए, हम तो परेशान हैं अपने आदमी से, का करें, का ना करें। कछु उपाय तो बताओ जिससे कि दारू छूट जाए। अब दारू कहाँ सीधे भाग जाओ, ये सन लोग हुआ रहता है। दारू कहाँ से? भाग जाए, सो का दारू थोड़ी ना छोड़ दे है। दारू का आदमी कहूँ दारू छोड़ा थो, जिंदगी में छूट नहीं, मैं तन मैं जाऊँ ना छोड़े। अब देखो भाग यहाँ तो भाग जाते, लेकिन नाक कट जे है, देखो बाप मताई की। वो तो कहाँ कट जे, दूसरा देख लो, उसे अच्छा, एक से एक तो बुंदेलखंड में लायका है। हाँ। अब फिर जैसा तुम्हारा मन हो, हमें का लेने देने, हमें तो आई से बता दो। सही रहा। अब भागे ना भागत हुई है, हम पूरे बिल्कुल ओई पे तुले के जब कबे जा रही। और नहीं है सो भाई, और ना हो आ जा सो फेंक घलावें दीत, सो भागे। आराम से, आराम से, आराम से। को कछु कहेगा तो से हमें से बताइए। अरे को नहीं कछु। तो पता है कि गुंडा, मोहल्ला भर के गुंडा आदमी है, हम पता है। हाँ, तो। हाँ, हाँ, होगा तुम्हारा गुंडागर्दी, ठीक है? ये कहाँ थे लाला? अरे भौजी, अब तुम कछु ना कहो, जिते माता रखी अपने ते, उते पंडाल में डरो तो दारू पियत। देख तो भगवान, मैंने पूरा मोहल्ला पूरा ढूंढ डारो कि जो कहाँ गओ, कहाँ नहीं गओ, और तुमने फिर से ढकोस लाई जो दारू है। अरे, हम मौत तो तिल दे जाना, कदा कदा कर दो तो भाई। सही सही बताओ, तुम्हें करने का है, तुम्हारे मूड़े का है? तो का करने? तो बताते हैं अपनी, बता तो का करने हमारे संग, जो बता पहले। हमें नहीं करने, तुम यहाँ को कछु ना कछु का, हमें समझ में आए तो लाला हमें नहीं करो पड़ जाएंगे, फिर भी इन्हें पता नहीं दारू कहाँ से पियाओ जी। कहाँ से पियाओ भैया? अरे देख, पता करता है, ठीक है, तुरंत को रहा, ठीक है? जाके खाट बिछी भीतर। खाट तो बिछी है, हमें पता चल जाए पैसा कहाँ से लिया, कहाँ से लेना, फिर बताई थी हम आओ। अरे हम देखे। जाके भौजी, हाँ। मैं खुद देख रहा हूँ, 2-3 दिन से कहूँ ज्यादा ही पियन लगो है वो। सही कही लाला, तुमने बहुत पियन लगे भी। उन्हें पैसा कहाँ से आउत हुई है? और तैं काम लगो तो काम तो सो बंद ही होगा जैसे। फिर पैसा कहाँ से आ रहा है? अच्छा, काम बंद होगा। ओ का? उन्हें पैसा कहाँ से आ रहा है? लाला, हमें तो खुद नहीं आ रहा समझ में। हम तो सोचते हम पुआसे हैं, तो कम से कम 9 दिन चैन से कट हैं, लेकिन बे नहीं कट रहे हैं। हमें लगा था हमें ये चाहे चलो जाने ऊपर। Oh no! मुँह तो रात के तो कोनो गाँव को पिबाउती है। हैं? गाँव को थोड़ी ना पिबा है लाला, को सोचत काऊ के बारे में बुरा। अरे, को सोचत, सबा सोचत है। हैं? ओ का? सही में अगर लाला करे ऐसो कछु निकरो ना, अगर हमें पता चलेगा ना कि जो हमारे घर में टारा, सो हमें सारी की ठटरी बांध देने हो। हाँ, हाँ, ठीक है, उते आती को टाइम होगा, मैं उते जाने, ठीक है? हाँ। सही कही लाला ने, हमें तो कछु न कछु दाल में काला लग रहा हो। अब तो इनको पीछा करने है कि जा कहाँ रहे हो, आ कहाँ से रहे, हम बताई तब इन्हें। सुनियो लाला, सुनियो, ते आइयो। हाँ, जल्दी तो बता, कहाँ है? जो कही हमने, काम कब से बंद होगा? अरे अब काम की भौजी तुम कछु ना कहो, उस आस के ने वो ठेकेदार आए थे पैसा नहीं देवे के लाने। हाँ। तो इन्हें कस्सी मार दी गोड़े में, कहूँ कट गओ तो जब से काम उन्हें बंद कर दा सीधो फिर। Oh no! ई गुना नहीं ठटरियाँ, सही में कहूँ काम लो नहीं देने हैं। हाँ, हाँ, ठीक है, मैं जा रहा हूँ, हैं? हाँ। और तो नहीं है कछु काम है, पूछ लो फिर। हाँ, लाला, कछु नहीं है। हाँ, हाँ। का करे सही में? तो आओ, कुछ भी कहो, आए तो मैं लोग असली लागे। आज ऐसो लग रहा हो कि तुम जानत हो। चलो भैया, जो ढंडनिया मैं कह गयो, जा गई। मोए हिसाब से तो तें लुगाई की धम्मा धाई नहीं कर रहा। 2000 को नुकसान कर रहा, तेने 2000 की कुच्ची पी रहा है। अरे यार, तुम टेंशन, तुम्हारा पाई पाई से चुका दें पैसा, जितनी पी हुई है। अरे, हमें नहीं चाहने आए, अपना तो अपना खो बटो, लेकिन तुम ऊपर ज्यादा ही मोह चलन लगो, तुम हमें लगत मोह तो नहीं है उनमें। अरे माँ से कल हमने मंगाई रही थी अड़िया में, तो अबे भी सूजी हुई है उकी। मोए हिसाब से तो मूड़ में दइए। अच्छा, गोए को बाप कुलुआ ते या बैठू है। जाके, चलो तो भैया, चलो। हाँ, हाँ, हाँ। हम चल रहे हैं, तुम चलो, चलो। को कछु क्या हमसे कहियो। हाँ। चलो तो भैया, बुलाओ सही। रो जा बेटा, हमें कुगई भाई पे जाने हैं, फिर हम तोई घर पहुँचत। मैं का करूँ, मैं तो ये आदमी से परेशान हूँ। कछु नहीं आउत समझ में। छोड़ के जा, सो दुनिया ना उधर रही। इके संगे रह रहा है, सो कच्चे ही खा ले रहा जो तो। Oh no! का करे सही में? अरे घर में पधारो महारानी, मोरी शारदा भवानी। हाँ? घर में पधारो महारानी, मोरी शारदा भवानी। काय? कहाँ से ढगोस के आ गए हैं? तुम्हें नहीं मिलने चेंज, दारू चखना खा के, हमें खा लो सो तुम्हारा जी जुड़ा जाए। रोज के रोज ड्रामा दिखा, तुम करने का है, तुम सही सही बता दो ना हमें। बहुत ज्यादा ही मोह चलन लगो नहीं, तो ज्यादा नहीं हमारे लगा, ठीक है? तुम जो बता दो, ये दारू कहाँ से ढकोसा दो, हैं? तैं देख, जितनी रत किया, उतनी रंग बता दी हमने ज्यादा ते। ओवर बनवे की कोशिश नहीं करना तो हाँ। तो ये कहते हैं, कह दी हमने, कहते तो दो रोटी खा के कोनिया में डाई रहेंगे। हाँ, हाँ, वो तुम्हारी चाल सुनत रहो करे है ना? तैं मुँह चला, वो देख, अबे तो हमने अड़िया में मारो तो, अब हमें को जाने कितने कितने मारे। पता है तो हाँ। सुनो, अगर हमें हाथ भी लग गओ ना, तो हमने दद्दा बुला के अच्छे घर वाले तो समझ में आ जाए हो। ए तो बड़ऊ बाप का कर ले पहले यो बता। हमारे बाप लो ना जाओ आई बस, हमारे बाप हाँ तो बहुत कछु कर लेने, लेकिन तुम नहीं कछु कर पाउने। कई ढकोसे रोज की रोज। तो बाप पियत नहीं आगा जो बता पहले जो हमसे के ऐसी बात। सबको पियत होत, लेकिन तुम्हारा ड्रामा नहीं करा था कि नवरात्रि में लगे। अरे हट, हम ना दस मुँह थुतील ने बता दे हमने। तो हमें जो बताओ, जो दारू कौन बाप पे बहुत तुम्हें है, बताओ। तो पता नहीं है कि तसला डास अपनी खुद की मेहनत की पियत। हाँ, मेहनत की पियत तो मैं कुआ बिठा था अपने काम पे है। कहो कि कस्सी दे आया तुम? ठीक है, कस्सी दे आया। वो ठेकेदार, हाँ। हैं, सुना नहीं रही अब बिल्कुल। जाकी भौजी। हाँ। और पता चलेगा ऊपर जी नहीं है, दारू पिवाई है। को लाला, तुम तो हमें बताओ सही में, हमें फटा के चार कर देने, उन लोग यहाँ को आऊ। जो तुम्हारे बगल को नहीं है जो। अच्छा बे भाई साहब। आओ। ओ भगवान, देख तो रे भगवान की शर्म नहीं आवत बिल्कुल, हमारे घर में ठहरा। हम बता रहे हो कि भाई आओ। अरे, सुन। पैग लगा पैग। आय। पैग लगा? जा गए हमने। हाँ। और कछु दिक्कत है क्या? सास ने काट डाए, हम काट डाए, देखो दिक्कत है तो। अरे दाऊ मोरे मोनिया कछु दिक्कत नहीं, दिक्कत तो यह है। वो पता है कि हम भैया, भैया, समझे थे? हाओ, हाओ। ठीक है, मैं घर जा रहा हूँ, हैं? जाके सुन हमारी बात सुन पहले। बता। देखिए कि अगर जैसे वो भी तुम लोग कह देबे तो ऐसी उंगाई ये लोग कह देबे, हैं? हमारा नाम ले दिए। सो? हमारा नाम कह दिए सो उसकी सास की मुंडी कह दे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, मैं जाओ खाया मैं। हाँ, जाके हम ना। हाँ। वो तो कुकरा पलेगा तो एक। अब कहाँ है यार, तुमने खा तो लाए हैं पहले से। अरे तो वही का चेनुआ मेनुआ हुई। अब नहीं है कसूर। वो बस चेनुआ मेनुआ से दे जाते हैं। ठीक है। अरे पहले हमारी सुनिए। हाँ। तो जाके जब रम लुगे थे मंगुए पले देते से दे जाए, सबको पैसा ले लिए। किते मैं नहीं जात, कहूँ लड़ी नौ दो का चल रही, कहाँ भी फालतू को ड्रामा का है तो अच्छा लगा। अरे तो नौ दो का कौन अपन माथा लगा हो खा पिया। तैं तो देखे जाइए फटाफट। और सुन हमारी बात एक और सुन। हाँ? फिर अगर तो कछु कोई भी दिक्कत है बेटे, भड़ियन अड़ियन की, अरे तो बहू की आँख होने की हम तो हैं। तैं जानत है कि नहीं कहूँ, तू तबाक की बात तो कह दे बस, तोके लाना तो हम हैं। भाई साहब। का है भाई, इतनी पिवाऊ तो? का कह रहे थे? कछु नहीं। तो हाँ, जो बताओ, तुम्हें करने का, हमारा घर काहे बर्बाद करे पे तुले? हम कहाँ तुले, हम तो अपने घर ही हैं। हाँ, वो तो दिखा रहा, तुम घरे आके कहाँ हमारे हाथ में काहे पिवाओ तुम? हमने कबे पिवाई? हम कौन के तो आदमी के मुँह में डाल रहे? अब पता चलो, गुर को बाप कुलुआ तो तैं ही आ। जाके ते कह के मुड़े आई, लावे के मुड़े आई का मुँह से? लड़बे की क्या, हमें तो ऐसा लग रहा है, तो खून पी जाए। हमारा तो घर तुम बिलो रहे ना, सो हम का बताएंगे तुम्हें? फालतू की बातें नहीं। हाँ, फालतू की बातें नहीं। तुम बिल्कुल नहीं लगा था अपने मन से कि हमारे आदमी पिवा रहे। जब तो हम कहाँ है, कहा जो ना देवे से और पीने लगो। अच्छा, वो बाल बच्चा तो आज तुम्हें पिवा रहा। और का है, तुम्हें तो सिखाया होगा। मैं कहाँ सीखे? वो जैसे खुद की लुगाई भाग गई, ऐसी सोच रहा हो कि भाग जा, है ना? ते भाग जा, सुमो को जा। ओ भगवान, हम काहे भागे, तुम्हें भाग जा। ये ठटिया शर्म नहीं होती, नकटा है बिल्कुल से। देखो, औकात से बात कही जाओ, हमसे बता दे। औकात से काहे की औकात है तुम्हारी, है? हाँ, एक तो ऊपर से ससुर हमारे ते, जे के बा भड़काऊ ताऊ रोजीना, और ऊपर से तुम्हारे ते लाए के लाने। हाँ, वो भड़काऊ की तुम्हारे पे बाबू के रोज की रोज दारू। हम कहाँ पे बा, हमें तो ऐसे कहूँ नहीं जाता। आलो नहीं हमने मजूरी कही। कैसे आओ, कैसे नहीं हो सही में? अब आओ समझ में, मेन तो तुमैया हो। हम कह के मेन है, वो यह मेन, वो यह ज्यादा वो दारू हमारे आदमी हो तो दारू पिया, अगर हमारे आदमी का कछु होगा ना, तो तुमैया बिड़वा है जेल में, वो 76 को तो लगवा है केस, जिंदगी में नहीं निकलने वाले। दो अंदर हमें का लेने देने, वो तो पौआ चढ़ा हुआ। हाँ, डर हो रहा है, हमारे आदमी के संग आज के बाद दिखा गए ना, तो तुम्हारी खैर नहीं आ। अरे तुम इतने से जाओ तो फालतू को दिमाग खराब ना करो। तुम्हारे मुँह में हम पेड़ है सो तुम पी लो का? तो पी ले है, लेकिन मुंशी को तो पता है, हम आदमी सीधे साधे से, तुमने तो सोच रहे कि हमें चालाक सो के फंसा नहीं रहे। वो तो ये ना है भोलो भालो, हम तो उसे करने लगे कि रन लगे हमारे घर में, रन लगे थे। बाप रे, भगत आइयो गाँव वाले, भगत आइयो, देखो तो जो मुँह पकड़ता है, देखो तो, ये शर्म नहीं आती नकटा। हाँ। देखो फालतू की बातें नहीं, दूर रहो, हम औरतन के मुँह नहीं लगाता। हाँ, औरतन के मुँह नहीं लगाता। अबे तुम हमें जानत नहीं है, तुम्हारी खबरा बेचवा दे हैं। अपने बेचो, हमारे कहाँ बेचो, हमें का लेने देने। बस हमारे आदमी के संगे ना देखा थे, ना तब हम बताए। तुम जानो कि तुम्हारा काम जाने। भीतर पहन ले सो अपने आदमी, हाँ, बड़ी आई ते। कौन उस बाल बच्चों को के भीतर घुस लगे, क्योंकि मार को चल रही तो का मैं जात कहूँ के तो इते तान वे के चल मुँह इते। गए हम, तू देखो नहीं। स्वाद ना हमारे आदमी की गलती है, सो ना तो फिर बताओ ते हम तो। गलती है तो फिर ते कहाँ भगत आयो, ते समझा ले हाँ। दारू वारू के पिवा ना दइयो, आज के बाद ना ओके संगे दिखा दइयो बस। वो यहाँ रोक दीजिए कि नहा ना आए, मुँह ना घर को दे। ते आ गई मुँह से लाए भी। तो सो आ जाते हम भी अब एक कंसा भाई, ते कितने के लाए, हम भगा के छोड़े तो, ते कितने को कह कोशिश। और ऊपर मुँह ना सकत मुँह बेगा, चाहे कछु हो जाए। और ज्यादा कैसे हम तो वहाँ से ज्यादा सो 4 लाख थोड़ा मार ऊपर। ज्यादा और कौन नाम से बात है बेटी, अब इतने ऐसे जब दिए।